मां मरी वेंदम, मूंखे बचायो। ही आख़िरी लफ़्ज़ हुआ वारह जे ॻोठ माकोड़ में बेदर्दी सां क़तल कयल नारी नाइला भट्टीअ जा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां अली रज़ा मंगी हाज़िर आहियां। वारह जे ॻोठ माकोड़ में पंहिंजे माइटनि वटि आयल नारीअ खे एतिरो त बेदर्दीअ सां क़तल कयो वियो जो वाक़े जो ॿुधंदे ई रूह कुंभी पवे थो। हिन वाक़े जो सभ खां वधीक ॾुखोईंदड़ रुख इहो आहे त नाइला भट्टी फायरिंग जे वाक़े खां पोइ फौरी तौर ते दम न ॾिनो। उहो पंहिंजे घर जे अङण में 4 कलाकनि ताईं रत में लथपथ तड़पंदी रही। उहो रड़ियूं कंदे मदद घुरंदी रही, पर संदसि पीउ ऐं भाउ बंदूक खणी मथां बीठल रहिया ऐं कंहिंखे बि वेझो अचणु न ॾिनऊं। रुगो शक जे बुनियाद ते 17 वरियनि जी न्याणी जो रत वहाइण साबित करे थो त असांजो समाज अॼु बि केतिरो न ऊंधाउ आहे, जिते न्याणी जी ज़िंदगी जी क़ीमत हिकु बेबुनियाद शक खां बि घटि आहे। ॻोठाणनि मुताबिक़ जेको बि न्याणीअ खे बचाइण जे लाइ या खेसि मदद करण जे लाइ वेझो आयो पिए, उन जे मथां संदसि भाउ ऐं पीउ फायरिंग पे कई। इंसान जो इहो आलम हो त सॼो ॻोठ बेवस बणियल हो, जिथे छोकिरी सभिनी जे साम्हूं दम ॾेई वई। हिन वाक़े में पुलिस जी सुस्ती बि सवालिया निशान छॾिया आहिनि। जॾहिं नाइला तड़पी रही हुई त पासे जे थाणे ते इतलाउ ॾिनो वियो, पर पुलिस रिवायती सुस्तीअ जो मुज़ाहिरो कयो ऐं देरि सां पहुती। पुलिस तॾहिं पहुती जॾहिं जवाबदार नाइला जे मौत जी तस्दीक ऐं तसली करे फ़रार थी चुका हुआ। पुलिस जो इहो रवैयो इंतिहाई अफ़सोस जोॻो आहे। नाइला भट्टीअ जो क़त्ल हिकु फ़र्द या हिकु न्याणी जो क़त्ल न आहे, पर उन उम्मीद जो क़त्ल आहे त असां जूं न्याणियूं पंहिंजे घरनि में बि महफ़ूज़ न आहिनि। जॾहिं मुहाफ़िज़ याने पीउ ऐं भाउ बि जलाद बणिजी वञनि, रियासत तमाशो ॾिसे, त पोइ अहिड़ा वाक़िया असांजे समाज जो मुक़दर बणिजी वञनि था।